संगवारी मन ला जय जोहार, जोहार छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। एती, एती महोदय जी। नहीं, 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 नहीं। संगवारी हो, हमन मजा लेथन। ये सिलपट्टा, चीला कहिथे सिल। अउ अभी चटनी खाबो। काय काय साहू जी? हरी मिर्ची, हाँ। हरी धनिया, हाँ, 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 हाँ। लहसुन, हाँ, हाँ, हाँ। और टमाटर का चटनी। दबाव आलू कहाथे। हाँ। है ना? हाँ। ठीक है, ठीक है, एक नंबर। एती देखा साहू जी। हाँ। देसी टमाटर, देसी टमाटर, देसी टमाटर के चटनी। एक नंबर। देसी टमाटर। संगवारी हो, अउ एती रोटी पकई चलत हे, खाबो अभी दबा के। कैसे साहू जी? हाँ। संगवारी हो, आप मन इसने एंजॉय करते रहो, ताकि बढ़िया आप मन खाते रहो परिवार के साथ में। संगवारी हो, यही हरे जीवन के आनंद। कैसे साहू जी? एकर खाए से उम्र बढ़थे कहिथे साहू जी। रुकत साहू जी। मिर्ची होथे तो। साहू जी, थोड़ा कम पड़े। एकर, साहू जी, एकर खाए से उम्र बढ़थे कहिथे। हाँ। है ना? उम्र बढ़थे, तंदुरुस्ती आथे, शरीर में फुर्ती आथे। है ना? और गांव के टमाटर के चटनी। सही बात है, सही बात है। ये हरे छत्तीसगढ़िया खाना। कैसे साहू जी? हाँ। तवा में रोटी। ये हमार रोटी बनत हे अभी। अउ हाँ। चावल से रोटी। संगवारी हो, हमन एंजॉय करत हन, आपो मन इसने एंजॉय करो और बढ़िया दबा के खाओ, एक कौड़ा एक्स्ट्रा खाओ। कैसे साहू जी? हाँ। जोरदार चला साहू जी के देखा। आहा हा। बटकी मा बासी अउ चुटकी मा नून। मैं एक नंबर साहू जी। के साल से आप मन पीसत होगे साहू जी आप मन? मैं, हाँ। मोर दादाजी ला नहीं देखे रहे। हाँ, हाँ, हाँ। ठीक। मैं टमाटर के चटनी मैं 8 साल से पीसा। अरे दादा रे। मैं 8 साल के लिए तब ठीक। शकल देखा। ये शकल दिखा साहब। और आज मैं, हाँ, भले दिखता हूँ, लेकिन मोला 30 साल के सब समझ। अरे दादा रे। 30 बहुत ज्यादा उम्र, हाँ, उम्र ऐसा बोल दिया हूँ, हाँ। मोर ख्याल से 18 साल। 18 साल। नहीं, ठीक है, ठीक। उम्र होथे। संगवारी हो, चटनी खा खा के 18 साल के दिखते हो। संगवारी हो, एकर आप मन संगवारी हो, चटनी खवाओ और 18 साल के बनाओ। चटनी खा के, हाँ। 18 साल। उम्र कम दिखाना है, तेन चटनी खाओ। खाओ, ऐसे कहना है। कैसे साहू जी? बढ़िया, बहुत सुंदर। संगवारी हो, आपो मन हंसते रहो, मुस्कुराते रहो और जिंदगी ला शान से व्यतीत करते रहो। तो आपो मन बढ़िया एकदम हरा हरा चटनी, टमाटर के आनंद लेते रहो, एक नंबर। नहीं, मगर वास्तविक मन साहू जी, दिल खुश हो गए। नहीं, खुशबू आथे ना, और खुशबू रानी थी। कैसे खुशबू रानी? तोर चेहरा दिखा। ये है, हाँ। भाभी जी।